तो संगवारी हो, मैं जाथंव छट्ठी वाले बुकिंग में अपन गाड़ी ला लेके। ओखर से पहले संगवारी हो, हमर गांव में झुनकी वाले भैया मन आ रथे, तेखर गाड़ी में बैठ के हमन ह झुनकी बेचे बर आ जाथन संगवारी हो। ओखर बाद हमला जाए ला पड़थे कवर्धा, एखर सेती हमन R15 ला अपन लेके संगवारी हो निकल जथन मार्केट के लिए कवर्धा। तो फाइनली संगवारी हो, हमन ह मार्केट पहुंच गए हन KWD, और हमन ह संगवारी हो RT electronic से अपन चार्जर ला, हेडपोर्ट ला लेके यहाँ से फिर से निकल जथन। कुछ देर पश्चात हमन पहुंच जथन घर और वहाँ से अपन गाड़ी ला लेके छट्ठी वाले बुकिंग के लिए निकल जथन संगवारी हो। और आज मोला अकेला जाए ला पड़त हे, साथ में कोई नहीं। फाइनली मोला जेन गांव से जाना रथे, वो गांव में मैं पहुंच गए हंव। फिर वहां से निकल के हमन ह अपन गाड़ी में डीजल वीजल डलवाथन संगवारी हो, और यहाँ से हमन फिर निकलथन, तभी हमला रास्ता में जबरदस्त नजारा देखे ला मिलथे। फाइनली हमन छट्ठी वाले गांव में पहुंच गए हन और यहाँ पार्क के जैसन खेले वाले सिस्टम बहुत ही अच्छा है। और ये हरा छट्ठी वाले घर, जहाँ एकदम मिनी डीजे लगे है। वीडियो अच्छा लगे तो लाइक कमेंट जरूर करो। तो मिलथन हमन नेक्स्ट व्लॉग में।